और इंतजार करेला इंतजार करेला जोरे मारिया दवा जोरे जोरे ए और के हलवा जल नरियलवा जोरे जोरे हो पूजाना बा हाय पूजाना बा होला भाई के भोरे भोरे हलवा चल नरिया दवा जोरे जोरे हलवा जल नरियलवा जोरे जोरे पूजाना चार करेला रउआ इंतजार करेला ए भैया बाबा से बंगला रउआ पुकार करेला रउए इंतजार करेला तू ही हो दुर्गा काली तू ही मेहरबाली हो गाली तू महारानी हो मैया तू ही खावे वाली हो भैया तू महारानी हो माई चाहू और राउर जय जयकार राउर इंतजार ए माई चाहू और राउर जय जयकार राउर इंतजार करेला चार करेला रउआ चली बबुआ के प्रसंग रहल कि चिता पर रंभ दानव के सुतावल गई भाई महिष्मती रोमतारी बिलखतरी कहतरी कि ए अब पति हमार संसार में नैखन हम जी के का करो का करे कहतारी कैसे कैसे कहतरी आर सुनवा आर सुनना राजा जी आर हमरो बचनवा न राजा जी आर काहे भैला अरे जीवा के रे कठोर होरा। ए राम हो काहे भैला जीवा के कठोर होरा। हे रमा हो काहे भैला जीवा के कठोर आर के करा पर आर करवई हो राजा जी आर सोलह सिंगरवा न राजा जी भागी गई लबनी कर चोर मेरा बाकी कई
जी सोचा तारी कि जब पति हमार जिंदा नहीं खन हाँ हम जी के क्या करब क्या करब वही पति के चिता पर हाँ सती हो गई जी वाह वही चिता के धाह लागल हाँ महिष्मती के पेट फाट के रक्त बीज के उत्पत्ति भई महिषासुर से और चिता के मध्य भाग से रक्त बीज के भी उत्पत्ति भई आ ओकरा बाद महिषासुर और रक्त बीज के उत्पत्ति होखला के बाद ओहे पर रंभ दानव के भी अपन पुत्र के प्रेम में रंभ दानव भी आई जी जी जब महिषासुर के जब उत्पत्ति भई काग सब बोली कुबोली बोले लगले धरती आसमान डोले लागल संत लोग जान गईले कि कोनो पापी के उत्पत्ति हो गईल बा है ले। आर चितवा पर जन्मे हो रामाय जबे एक लड़का वाया हो जन्मे एक लड़का हो किया हो राम अरे लागत रहे काल के समान किया हो राम लागत रहे काल के समान अनुएरा सब बोले हो लगले बोली या कुओलिया हो कागज सब बोले हो लगले बोली या कुओलिया हो किया हो राम डगमग कैले धरती आसमान अनुएरा बाबा किया हो राम डगमग कैले धरती आसमान महिषासुर जब धीरे धीरे जब सियान भइले सियान होखला के बाद जा करके तपस्या करे लगले ब्रह्मा जी से तपस्या करे के बाद ब्रह्मा जी आईनी कहने के बबुआ बोला तहरा का चाहिए महिषासुर कहले कि हमरा अमर होखे के वरदान दी ब्रह्मा जी कहने की संसार में जिसका जन्म हुआ है उसकी मृत्यु निश्चित है जब संसार में जे अइले हो ओकरा जाए के पड़ल बा यही से कोई और वरदान मांगे महिषासुर कहले कि हमार मृत्यु देवता से ना होई गंधर्व से ना होई यक्ष से ना होई दानव मानव से ना होई ऐसन वरदान दी तो ठीक बा वरदान तो मिल गई लेकिन बबुआ नारी से बच के रही है नारी से बच के रही है न तो नारी के पल्ला में परब वो दिन मुआ जाइए साफा कटा जाइबो अब वरदान पा करके महिषासुर दूत के बुलवले कहले कि दूत जा करके
इंद्र के जाके कहा अपन इंद्रासन छोड़ दी, अब हमार शासन चली। हाँ जी। दूत जाकर के भगवान इंद्र से जाके कहे लगले कैसे कैसे? आरे दूती जाके कहिला इंद्र के समझाई के अरे चरण में शीश झुकाई के हे इंद्र महाराज, हमनी के राजा महिषासुर के आदेश बा अपन इंद्रासन के छोड़ी, अब ई इंद्रासन के मालिक महिषासुर बाजा बारे बारे छोड़ी रउआ परस अरे आसन रे चली दूत के इतना बात भगवान इंद्र सुन ले भोजन करे भोजन करे भोजन करे। अब भगवान इंद्र दूत से कहे लगले कि रे दूत, वो भैंसी के बेटा, वो भैंसी के ये भैंसी के बेटा महिषासुर, ई महिंद्रा के बेटा रे हमारा बहुत जोगिंद्रा वाला हमार इंद्रासन छिनी। हाँ जाके कहत जाके कैसे कैसे तहे दूत उपूत भैंसी के हमके का बिगारी, आर दानव वंश के ध्वंस उड़ाई बमान बचन हमारी रे ललकारी देवराज कहला। आर जाके खबर जना दनी सच्चर के या गारी, अरे जाके खबर जना दनी सच्चर के या खबर जना दनी सच्चर के या गारी ललकारी देवराज कहला।
कितना बलशाली रे कितना बलशाली हो गया है महिषासुर। हाँ अरे जल्दी भेज अपना मालिक के तन किया अजमाली हाँ मालिक के भेजो तनी अजमाली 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 है जैया तो मन तैया। अरे कितना दूध पियवली रे बारी ओकरा के महतारी रे ललकारी देवराज कहेला त जाके खबर जना दा निश्चर के त जाके खबर जना दा निश्चर के या घाट देवराज अभी दूत आकर के अब महिषासुर के नजदीक अइले कहले कि हे महाराज महाराज इंद्र लोक में इंद्र हाँ तनको मान सम्मान ना कइले कैले रउआ के भैंसी के पूत हाँ भैंसा के बेटा कह के अपमान कइले बा। जा करके दूत महिषासुर से कहले बिना रे लड़ाइया के अरे छोरी नाही आसन शासन करवे वो इंद्र बिना लड़ाई के मानी है ना अपन आसन ना छोड़ी हाँ यही से लड़ाई करे के पड़ी। हाँ अरे बिना रे लड़ाइया के अरे छोरी नाही आसन शासन करवे त देवगण में बड़े करी आसन शासन करवे देवगण में बड़े करी आसन शासन करवे करी तनिको न कइले सतकार दरबार में तनिको न कइले सतकार दरबार में तनिको न कइले वास